कमेंट करो भाई। लाइव वीडियो लाइक कर लेहू अउ कमेंट करहू भाई। कमेंट करो, कमेंट। लाइव वीडियो लाइक कर लेहू अउ कमेंट करो भाई। हेलो देवराज भाई, स्वागत हे लाइव म। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई। लाइक डन, thank you. कइसे हस वो? मैं बढ़िया हँव देवराज भाई, अउ बता तैं बढ़िया हस? अउ बता का करत हस? होगिस खाना पीना देवराज भाई? घर म सब बढ़िया देवराज भाई? मैं भी ठीक हूँ, खाना पीना नहीं हुआ है। अरे ददरे, का करत हस, खाना पीना नहीं हुआ है? अउ देवराज भाई, तैं हा सब्जी वाले बाड़ी म काम करथस का, कि वो तुँहर खुद के हरे? सब बढ़िया है। अउ सुना। घर में बैठकर टीवी देख रहा हूँ। अच्छा, घर म हस, आज काम म नइ गे हस भाई? लाइव वीडियो लाइक करो भाई और कमेंट करो। मम्मी पापा भैया भाभी काम करते हैं। हमर साइड पानी स्टार्ट हो गया। बता देवराज भाई, तुंहर कति पानी गिरत हे कि नहीं? कैसे, कहाँ गए रहे आज? ना, नहीं ले गए, हम स्कूल में भेजे। मैं काका घूम घूम रायपुर से गांव आ गया हूँ। अच्छा, अब गांव में रहिथस भाई? ओ दीदी ल उठा देबे ना गंगा। अउ सुना त देवराज भाई। बारिश होत हे भाई ये साइड, त कपड़ा सूखात हे ना, तेन मन ला निकाले आए हंव तो कैमरा बंद कर दिए हंव। उठा दे। छिटिर छिटिर गिरत हे, दिन भर होगे। अच्छा, इहू साइड अभी वैसने स्टार्ट होइस हे भाई, त ना कपड़ा मन थोड़ा थोड़ा सूख गे हे, धोए रहिन तेन मन ह, तो वही मन ला ना मैं भी निकाले बर आए हूँ। हेलो रानी बहन, स्वागत है लाइव में। दिखरो दरवाजा ल बजात ले उठत नहीं ते मन। अउ बता रानी, सब बढ़िया? कल हमारे गांव में रथ यात्रा है दीदी, और आपके तरफ कब है? कलेच हे भाई, यहाँ भी बिलासपुर में तको कल हेवय। हाँ, बढ़िया है। अउ हो गे खाना पीना रानी बहन तोर? अभी लाइव चालू करे हव ना, त मस्त अति झन जुड़े रहिसे, ओखर बाद फोन आ गिसे, त फिर बंद करे हव, फिर लाइव भी बंद हो गिसे भाई, फिर दोबारा चालू करे हव, त देख ना कोई जुड़त नहीं है। कैसे रानी, कतका दिन बाद आएस, नहीं आत रहे तहाँ? का सब्जी खाए हस रानी? स्कूल जात हव दीदी मैं। अच्छा, स्कूल जात हस अब, तभे लाइव में नहीं आवस। ए दाई, 40 रुपया के सुपर चैट। Thank you super chat के लिए। अरे, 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 अरे। लाइक करो भाई सुपर चैट ला। हेलो साहू भैया, स्वागत हे लाइव मा। हेलो, जय जोहार, जय जोहार भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बता, सब बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर लेहू भाई अउ कमेंट करू। कश्यप भैया नहीं आए हे का? डीके हा नहीं, ना तो कश्यप भैया आए हे, ना तो डीके आए हे, दोनों में से कोई नहीं आए हे भाई। कश्यप भैया रोज सबसे पहले आत रहिसे, आज ओकर अता पता नहीं हे भाई। अउ बता साहू भैया, खाना पीना हो गिस तोर? कांकेर वाले रानी नहीं, ए कांकेर वाला रानी नो है साहू भैया, ए हा। जात हों बाय, इतना जल्दी? रुक, अभी मत जा। अभी आए हस तो भागत हस। आज तो, अभी तो स्कूल में नहीं हस ना, घर में हस। सबके लिए चॉकलेट। हेलो गौरी बहन, स्वागत है लाइव में। हाँ, हो गया जी। अच्छा, का सब्जी खाए साहू भैया ते हा? अउ बता गौरी बहन, सब बढ़िया? काम करत हव, का काम करत हस रानी ते हा? राधे राधे दीदी, राधे राधे गौरी बहन। अउ बता, सब बढ़िया? घूम के आ गेस गौरी? बता ना वो रानी, ये रानी रुक ना वो, मत जाए अभी। हेलो, हेलो साहू भैया। कहाँ से हस, कहाँ से हैं आप? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। अउ बतावा, आप मन कहाँ से हा? साहू भैया भिंडी सब्जी खाए हे, मस्त सब्जी खाए हस। हव, सब बढ़िया। कब आए हस घूम के रानी, ए गौरी? घर कहाँ है आपका? मोर घर ह मोर गाँव में हे भाई, अउ कहाँ रही? आ गे हूँ। कब आयस? लाइव वीडियो लाइक करो भाई, सब कोई अउ नया हो मन ह चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करो। साहू भैया, ये हा इंस्टाग्राम, सॉरी, व्हाट्सएप इमोजी हरे, यूट्यूब वाला इमोजी भेज ना। 10 तारीख को आए हस गौरी। अब तक खाना पीना हो गिस गौरी तोर? गौरी बहुत घूमत है हो। गौरी के तभी मजा है भाई, मस्त घूमे ला पावत है। याद दे, अभी पानी गिरत रहिसे, अभी कतका धूप कर दिस हमर तरफ। गिफ्ट करो का वो दीदी? करना भाई, करना, एमा पूछे के का बात है? बेझिझक कर भाई। देवराज भाई, हमर तरफ पानी नइ गिरत है। हमर तरफ तो पानी गिरिस भाई, अभी थोड़ा से गिरिस भैया, कैसे अउ हमर ना बंद हो गिस, मस्त अभी धूप निकल गे वो दे। लाइव वीडियो लाइक कर लेहू भाई, अउ कमेंट करो सब कोई। रानी चल देस का? हेलो यादव भैया, स्वागत है लाइव मा। बहुत दिन बाद आए हस यादव भैया तैं हा। अउ बता, सब बढ़िया? जय सिया राम, राम राम भैया। अउ बतावा, सब बने बने? आप कैसे हैं? मैं बढ़िया हूँ यादव भैया। अउ बतावा, तुमन सब बढ़िया? खाना पीना हो गिस? हेलो नारायण भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया? खाना पीना हो गया? हाँ यादव भैया, हमर तो खाना पीना हो गिस। अउ बता, तोर हो गिस खाना पीना? खाना पीना हो गे दीदी। हाँ गौरी बहन, मोर खाना पीना हो गिस। क्या बनाई थी खाने में? यादव भैया, मैं बनाए रहेंव पत्ता गोभी की सब्जी। का सब्जी खाए हस? गौरी बहन, मैं खाए हूँ पत्ता गोभी अउ आलू। बच्चे कैसे हैं? रमेश भैया, बच्चे, लइका मन सब बने हैं। गौरी कब आए हस घूम के? बता गौरी, कब आए हस घूम के? लाइव वीडियो लाइक कर लेहू भाई सब कोई, अउ कमेंट करहू। मौसम कैसे है? यादव भैया, ए कति तो मौसम हर फिर बदली फिर धूप होत हे। अभीच्चे जस्ट पानी गिरिस हे थोड़े से, अब फिर धूप निकल गिस। अब बतावा, तुम्हर तरफ पानी गिरत हे भाई? यादव भैया, बहुत दिन बाद आए हस लाइव में। हाँ साहू भाई, काला बोलत हस, गौरी ला? कहाँ से हस, कहाँ से हस साहू भैया, बता दे। अउ सब बढ़िया, बताओ। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ हे नारायण वासुदेवा। Thank you भैया, सपोर्टिंग इमोजी के, सपोर्टिंग कमेंट के लिए thank you. बहुत नहीं, बहुत गर्मी है। अच्छा, ए हमर तरफ तो पानी गिरत हे यादव भैया। मैं रायपुर धरसीवा ब्लॉक से। साहू भैया रे, जय सिया राम, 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 राम राम भैया, राम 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 राम। राम राम यादव भैया, thank you भैया, सपोर्टिंग कमेंट के लिए बहुत बहुत धन्यवाद। जय सिया राम, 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 जय सिया राम। आप पता है यादव भैया, मैं का सोचत रहेंव? यादव भैया काहे गुस्सा गे हे हमर से, वो गुस्सा हे का, अइसे सोचत रहेंव मैं हा। तें हा बात नइ करे हस, ज्योति के लाइव म गे हंव तब भी बात नइ करे हस, और मतलब एमा मोर म भी नइ आत रहे, त मैं गुस्सा हे का, अइसे कहत रहेंव। जय श्री राम कहत हे साहू भैया हा। इधर भी बारिश भेज दीजिए। हव यादव भैया, भेजत हन, चिंता मत कर, जल्दी आ जाही ओ तरफ भी बारिश ह। हाँ, सबसे बढ़िया छत्तीसगढ़िया। ये बात ते हे, सबसे बढ़िया, सबले बढ़िया छत्तीसगढ़िया ना। हमको छत्तीसगढ़ में नहीं आता है इसलिए। अच्छा, छत्तीसगढ़ी भाषा जादा नइ आवय तेखर ले, त तैं ह अपन हिंदी म बात करे कर ना भैया, हमन ह छत्तीसगढ़ी बोलथन, ओला समझ जाथस ना, मजा नहीं आता। अच्छा, लेकिन मैं तो छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ म ही बोलथंव मैं ह, है ना। चल, ज्योति ला सपोर्ट करे कर, कोई बात नहीं है। आकाश, हेलो आकाश भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया? राम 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 यादव भैया। हुई शॉपिंग? शॉपिंग? कोन गे हे शॉपिंग मा? राम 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 यादव भैया, thank you भैया सपोर्टिंग कमेंट के लिए। रानी नइ आए का? रानी हर आही गौरी, ओह ना 2 बजे के बाद आही, बोलिस हे आत हंव अइसे करके। तो बोलिस हे रुके ला बोलबे सब कोई ला, बोलिस हे भाई। तो रानी के आत तक से जेन जेन रानी ला पूछथा तेन तेन रुके रहिहू भाई, ओह 2 बजे आही। अउ यादव भैया का सब्जी खाए हा? आ बता गौरी, का करत हस अभी? कहाँ कहाँ घूमे हस गौरी? बता गौरी, कहाँ कहाँ घूमे हस? अउ हमर लिए का लेके आए हस घूमे गे रहे तिहाँ से? अब बता आकाश भाई, सब बने बने हो गिस खाना पीना? तोर लाइव म सब छत्तीसगढ़ी म बात करत हे। हाँ भैया, काबर कि मैं खुद छत्तीसगढ़ी म बात करथव, तेखर ले सब कोई छत्तीसगढ़ी म ही बात करथे। और का बोलथे, ज्योति ह हिंदी म बात करथे, त ओखर ती सब हिंदी वाला रहिथे, है ना। आलू फूल गोभी, अच्छा, आलू और फूल गोभी, बढ़िया सब्जी खाय हस। राम राम, राम राम, राम राम, राम राम भैया, राम राम। हाँ, उतना ते नहीं आत रहे त मोला वैसी लगत रहिसे कि भैया काबर गुस्सा हो गए हे ऐसे करके। सब्बो जगह मतलब, हाँ गौरी बता ना, सब्बो जगह मतलब। जय सिया राम, जय सिया राम। हेलो जानकी दीदी, स्वागत है लाइव मा। लाइक डन, thank you Janaki दीदी। अउ बता जानकी दीदी, सब बढ़िया? का कर, कुछ नहीं, बस एदे लाइव चलात हव। बता तैं बढ़िया हस, का करत हस? Thank you support की इमोजी के लिए। अउ लाइव वीडियो लाइक कर लिहू भाई सब कोई। अउ जानकी दीदी, खाना पीना हो गिस तोर? ते का खाए हस सब्जी मा? यादव भैया, मैं हा सब्जी मा खाए हव आलू अउ पत्ता गोभी के सब्जी खाए हव। जानकी दीदी, हो गिस खाना पीना तोर? का साग सब्जी खाए हस? तोर लइका झन का करत हे? अच्छा, मोर लइका मन का करत हे? मोर लइका एक झन स्कूल गए हे, अउ एक झन एदे सोए हे, ओला सुला लिए हूँ ना, ओकर बाद म मैं लाइव चालू करे हूँ। दाल, आलू अउ भिंडी, वाह, मस्त सब्जी खाए हे जानकी दीदी। अब तो तोर चैनल ह, का बोलथे, मोनो हो गए हे ना जानकी दीदी, अउ तोर डॉलर कतका बन पाए हे? राम राम, राम राम, राम राम, यादव भैया, राम राम। लाइव वीडियो लाइक कर लेहू भाई सब कोई, अउ नया होहू तेन मन ह चैनल ला सब्सक्राइब कर लेहू। हमको नहीं आता भाई, क्या करूं? का नहीं आवे यादव भैया? राम राम, राम राम, राम राम। हेलो यामिनी बहन, स्वागत है लाइव मा। लाइव वीडियो लाइक कर लेबे यामिनी बहन। अउ बता, सब बढ़िया? राम राम, राम राम, राम राम। जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम भैया। Thank you supporting emoji के लिए। सीताराम, सीताराम, सीताराम। सुपर चैट भी कर दिहा भाई। सीताराम, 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 सीताराम भैया। Thank you supporting comment के लिए। अउ जानकी बहन दीदी, तुम्हर कति पानी गिरत हे? रमेश भैया, अभी ज्योति बहन लाइव चालू नहीं करे हे का? अब बता वो दीदी, तोर कितना डॉलर होगे वो? मोर ह 20-21 डॉलर होए हे वो, मोर ह नइ बढ़त हेवय मोर डॉलर ह, कतका दिन होगे हे अटके हेवय। नहीं वो, तुंहर कति पानी नइ गिरत हे। तोर कतका होए हे बोले हस तैं ह? हेलो छवि भैया, स्वागत है लाइव मा। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव भैया। अउ बता, सब बने बने? हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव भैया। अच्छा, अच्छा, त सुपर चैट करवा ना वो, बहुत नइ करय वो, त मैं का करंव? हेलो मानसी बहन, स्वागत है लाइव मा। कोनो नइ करय वो, कोनो भी ला बोलबे ना सुपर चैट कर दे के, सुपर चैट के नाम लेबे तहाँ भाग जथे। कमेंट करत रहिथे ना, तेनो मन ह भाग जथे और आए ला छोड़ देथे, तहाँ सुपर चैट के नाम लेके कोई नइ करय। कहाँ से हो? मानसी बहन, मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। अउ बता तैं कहाँ से हच? सब बढ़िया हे। हाँ छवि भैया, तैं बने हच ओ? हाँ छवि भैया, मैं बढ़िया हूँ। अउ बता तैं हा बढ़िया हस, काय करत हस, हो गिस खाना पीना? मानसी बहन, तैं कहाँ से हस? बस बस, मोरो नई नई में भाग जाथे दाई। तोरो में भाग जाथे। मैं आरंग से कहत हे। अच्छा मानसी बहन आरंग से, है ना, ओतना टाइम से बढ़िया कमेंट करत रहिथे, अउ ना सुपर चैट के नाम लेबे ना तो भाग जाथे। अना, का बोलथे, अई सुपर चैट म बढ़िया डॉलर बनथे, लेकिन कोई सुपर चैट नहीं करे। तोर म होथे सुपर चैट, जानकी दीदी? आरंग वाली करही वो भौजी सुपर चैट वो। अच्छा, तैं ह तो अतका दिन होगे करे नहीं हस सुपर चैट, ले ना आज तैं ह कर दे। ओ दे मानसी बहन तोला सुपर चैट करे ला कहत हेवय। नहीं वो, नहीं करे वो कोनो सुपर चैट, जेन करथे तेने करथे, तो नहीं करे कस करे। क्या क्या कहत हे वो देख, छवि भैया, ये दे मानसी बहन ह। तैं ह कर ना छवि भैया, मैं फोन पे नहीं चलाऊं दीदी। अच्छा, सुपर चैट वो मानसी तोला सुपर चैट करे ल कहत हे। महू आरंग तीर वाले हरों। अच्छा, तोला बोलिस हे का जानकी बहन, जानकी दीदी ल बोले हस? ये क्या होता है? अरे मानसी ला सुपर चैट नहीं पता। सुपर चैट के मतलब पैसा भेजना होथे। हेलो मनोज भैया, स्वागत है लाइव मा। राधे राधे दीदी, राधे राधे भैया, राधे राधे। अउ बता सब बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर लेबे ना। अउ बता सब बढ़िया? बहुत दिन बाद आए हस लाइव मा मनोज भैया। कमेंट करो भाई, कमेंट करो। कामे पैसा यूट्यूब में, वो दे देख कमेंट करत हच, वहीं पास गिफ्ट के ऑप्शन होही और एस वाला डॉलर के ऑप्शन होही, वही मा होथे डॉलर, एस वाला मा होथे सुपर चैट। का पता, महू नइ जानव काला बोलथे वो सुपर चैट। यार रेमटा नहीं तो तोला कैसे नहीं पता रही भारी, बहुत कंजूस हवस तैं हा। अउ कैसे, हाँ, ये नीला नीला होके कैसे भाग जाथस, लाइव में आवच नहीं, अउ नीला कलर ले लिए हस। मैं भी लाइव आ रहे हों ना, त बोले हों आज बर्थडे हरे त गिफ्ट देवा बोले हों, सब भाग गे दादा। हैप्पी बर्थडे जानकी दीदी। वो दिन मोर बर्थडे रहिसे ना जानकी दीदी, उहू दिन अइसनेच होइसे। अउ तो कोई हैप्पी बर्थडे भी नहीं बोलिसे और सुपर चैट कर देवा बोले, का बोलथे रक्षाबंधन बर करबो कथे। त मैं कथंव आज बर्थडे त तू नहीं करत ह त का तुम रक्षाबंधन बर करिहा, अइसे बोले। सब अइसने करथे, भाग जथे। नहीं होत, होही तो बहन होही, देख ना, ओ एस वाले ल दबा त ओही मेर ऑप्शन आही। Thank you दीदी, welcome बहनी। हाँ, सब झन के वही हैप्पी बर्थडे, वो दे तहूँ ला हैप्पी बर्थडे कहत हे। मोला कहत हच कि जानकी बहन ला बोलत हच? नहीं हे गा पैसा हमर करा, भाई गे कंजूस हच अति तैं हा छवि भाई, कतको रही के भी नहीं हे कहिथस। देख कतका कन ऑप्शन आए हे, ओ जगह गिफ्ट के ऑप्शन आए हे, भाई सुपर चैट के ऑप्शन आए हे, लेकिन कोई कुछ ला नहीं भेजा। ऐसे काबर? अउ जानकी दीदी, लइका मन सब बढ़िया हे? तोर घर ला दिखा। ओ, मोर घर ला, मोर घर नान चुटुक हे बहिनी, ए दे बस, बस इतने हे। ले ना मैं ना घर के ना ब्लॉग वीडियो बना के मैं हा अपलोड करहूँ, ठीक है? त फिर ओमा देखिहा, अभी नहीं देखा सकव बहन, काबर बता, पानी गिरत हे अउ घर ह छोटे से हे, तो पूरा सूखत रहिस, कपड़ा ला अंदर में ला के सुखवाए हो ना, तो अच्छा नहीं दिखत हे भाई। हाँ, तो मैं ना ब्लॉग वीडियो जल्दी बनाहूँ घर के। सो जाओ, सो जाओ। अउ बतावा भाई, कमेंट करा सब कोई। शांत हो जा, पानी गिरत हे, देख तो ओ दे। लाइव वीडियो लाइक करहू भाई अउ कमेंट करो सब्बो झन। मैं एक झन भैया ला ना मोर लाइव में डेली आए, ओ एक दिन बोले हव ले भाई सुपर चैट कर कहिके, तब भाग गे, आज तक नई आइस वो लाइव में। भारी दुखदाई हे वो। दे, बने सपोर्ट करत रहिथे अउ सुपर चैट के नाम लेबे त वो दे आए ला छोड़ देथे। मोर में बहुत झन वइसने कर डरिन। ए छवि भैया तको नहीं आत रहिसे, ओकरे नाम लेके सुपर चैट करेल कहिथे कहिके। कइसे छवि भाई, कहाँ हच? कमेंट करेल बंद कर दिस, देखो दे सुपर चैट के नाम म। वइसनेच होथे जानकी दीदी, सुपर चैट करेल कहिबे तहाँ भाग जाथे, तहाँ लाइवे में नहीं आवय। कइसे मानसी बहन, नहीं होइस? कौन भाग गे? बहुत झन मन ला ना सुपर चैट करेल कहिबे ना मानसी बहन, तो भाग जाथे, त दोबारा शकल नहीं देखावय। का बोलथे, लाइवे में नहीं आवय, कमेंटे नहीं करे। वो देखत भले होही, लेकिन कमेंट नहीं करे। हाव, हाव, बस, बस, मोरो उही हाल हे। या। जानकी दीदी, इंस्टा मा का बोलथे, फॉलो करबे ना वो, मोला तोर इंस्टा आईडी नहीं मिले हेवय। अब कश्यप भैया कहाँ हे जानकी दीदी? तो जात हों मैं जानकी भाभी के मइसे कहिके जाथे, त दोबारा आबे नहीं करे भैया। आज आए नहीं हे मैं एको पइत। लाइव आए रहे तैं हा। हेलो सतीश भैया, स्वागत हे लाइव मा। टुकुर टुकुर, अच्छा टुकुर टुकुर। अउ बता, सब बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर लेहू भाई। हव, देखहूँ त करहूँ, महूँ ला तो नई देखे तोर आईडी हा। अच्छा, मोर आईडी हरे सीजी रेखा साहू, इंस्टा आईडी हरे। अउ तोर इंस्टा आईडी? गोविंद, हेलो गोविंद भैया, स्वागत है लाइव में। क्या बात हो गई कि सोच में बैठे हो? गोविंद भाई, ए बात होथे कि सुपर चैट कोई नहीं करे। सुपर चैट के नाम लेबे ना त सब एकदम छू मंतर हो जाथे, भाग जाथे। जात हूँ वो बाय। ए मानसी बहन, रुक न, मत जा न वो, इतना जल्दी जात हस। राधे राधे, राधे राधे, राधे राधे जानकी दीदी, राधे राधे। सुपर चैट के नाम लेबे ना भाई, तो जो कमेंट करत रहिथे ना, ओ मन ह भाग जाथे, तहाँ दोबारा नहीं आए, वही ला बोलत हन। फोकट में फोन कौन पैसा दिही? अच्छा, अई सोच रहतिस ना, त जो सुपर चैट करथे ना, ओ मन ह नई करतिस, सबके सोच अइसने रहितिस त ओ मन ह एकदम अच्छा रहिथे, तेन मन ह सुपर चैट कर देथे। ते कंजूस हस जो सुपर चैट नई कर सकत हस। भारी अतका मेहनत करत हन, मोबाइल के सामने में बैठ के टुकुर टुकुर देखत हन, अतका गोठियात हन, बात करत हन, त भारी सुपर चैट करे में का जाथे? ओतका अकन के तो सब गुटखा खा के थूक देत होही। ए वाले लाइव में ऐड नई लगाए का वो, लगे का वो? मैं नई जानव, मैं सिर्फ अइसनेच बस आथों। मेहनत, हव मेहनत। देख, अभी सब कोई खा पी के मस्त सोवत होही। अब हमन ह अपन वॉच टाइम बढ़ाए के चक्कर म, डॉलर बनाए के चक्कर म लाइव आथन। तो सोच, उंघा उंघा के लाइव आथन। अब भारी तुमन मेहनत करथा, सब म मेहनत लगथे गा। तैं खुद यूट्यूब चैनल चलाथस, तोला तो खुद पता होही। फोकट में नहीं भाई, जहाँ पहचान हो जाथे ना, त दीदी भाभी समझ के करथे भाई, समझे भाई। एमन ह फोकट के कथे दीदी, देख ना। ऐड वाला लाइव आए कर दीदी। हव, तैं आथस वही वाला। तोला नींद नी आत हे त लाइव आके टाइम पास करत हस ददा। अइसे मत बोल सतीश भैया, हमर अतका दिन हो गे, सोच 2.5 साल हो गे, अभी हमर अउ तो अउ 30 डॉलर नइ होए हेवय। त देख, त हमन ह लाइव आथन, अउ तैं ह तेन इसने कहिथस, है ना? चल तो आज तैं ह सुपर चैट कर दे, अउ या इंस्टा, व्हाट्सएप वाला इमोजी मत भेज, यूट्यूब वाला इमोजी भेज। अतका हमन मेहनत करथन, तेला तुमन फोकट कहिथा भाई। ओदे जानकी दीदी हर ददा रे कहत हे भाई। अउ टाइम पास नइ करन, हमन ह काम करत हन, अपन यूट्यूब म काम करत हन, समझे? मोर तो हर महीना 100 डॉलर हो जाथे, लेकिन, लेकिन, लेकिन सतीश भैया, लेकिन का, बता ना। कर देना भाई, 100 रुपया के दुआ मिलही, दुआ मिलही सतीश भैया, दुआ मिलही। देख, एक झन अउ सुपर चैट के नाम सुन के भाग गे। दुआ मिलही गा, सुपर चैट करहू ता। जेकर बिहाव नहीं होए, तेकर बिहाव हो जाही, जेकर नहीं कहूँ दादा, कुछु भाई गे। हंसी आथे ना जानकी दीदी। कमेंट करो भाई, सब कोई कमेंट करो। काबर गिफ्ट कोनो नहीं भेजा था भाई आज? लेकिन सब ला मोर फरानी लूट लेथे, त तोला कहाँ ले सुपर चैट करूँ? अच्छा, तोर फलानिन, हाँ, अतका कंजूस मत बन भाई, तोर पास 40 रुपया, 100 रुपया भी नहीं है, मैं जो नहीं कर सकत हवस। बने बने बाई मिलही निपोर हो। बने बने बाई मिलही, हाँ, वो दे देख, ओदे जानकी दीदी के भी दुआ हे भाई, बने बने बाई मिलही तुमन ला। समधन। हेलो, हेलो बघेल, स्वागत हे लाइव म भाई। अउ बता, सब बने बने हे? सॉरी गा। लाइव वीडियो लाइक कर लेहो भाई, अउ कमेंट करो। कमेंट करो, कमेंट। लाइव वीडियो लाइक कर लेहू अउ कमेंट करा भाई। सुपर चैट के तो आधा पैसा यूट्यूब ले जाही अउ ओला पाए बर तोला 100 डॉलर के इंतजार करे ला परही, त तैं अपन बैंक अकाउंट दे दे, 500 करत हव तोला। नहीं भैया, मोला 500 तेहा झन दे, तेहना ओही 500 ला यूट्यूब म डाल दे, एमा सुपर चैट कर दे। हाय। डॉलर के जरूरत हे भाई, डॉलर के। एक बार ऐड वाले लाइव आए कर, अउ एक बार नॉर्मल लाइव आए कर दीदी, डॉलर जल्दी बनही। अच्छा, एड वाला लाइव चालू करे ल मोला नइ आवय, ओमा नइ जुड़य कोनो। एक अउ ना कर करके देखे रहे हवं, तो नइ जुड़त रहिन हे कोई ओमा। त मैं हा अब वाला चालूच नइ करों। तोर करके मोबाइल, मोर तीर एक ठो बस मोबाइल हे बहन, अई बस ह, दो ठो नइ हे। लाइव में कब तक 100 डॉलर करबे? वीडियो तो डालस नहीं, ओनली शॉर्ट बन डालथस। अच्छा, वीडियो भी, ब्लॉग वीडियो भी डालथन भैया, लेकिन कोई देखा नहीं त मैं का करों बता। कितना सारा ब्लॉग वीडियो डाले हे भाई, और ब्लॉग वीडियो डालथन, ओमा व्यूज नहीं आए ना, तब वीडियो बनाए के मन भी नहीं करय। 100 तको नहीं पहुँचय तो काखर मन करही बता। कोई ब्लॉग वीडियो ला देखबे नहीं करय। और एमा लाइव म, सॉरी, शॉर्ट म भी थोड़ा बहुत व्यूज जात रहिसे, तेनो अभी बंद हो गए हेवय। कहाँ जात हे, 1000, 2000 म लटके हेवय। और लाइव भी ला अभी बीच में बंद, जब तैं बोले रहे ना लाइव आथस ऐसे करके, तो फिर मैं लाइव बंद कर दिए रहे हूँ। लाइव आके तैं हा वॉच टाइम पूरा कर लेबे, बाकी कुछ नहीं कर सकत, ऐसे बोले रहे ना। ओकर बाद मैं लाइव बंद कर दे रहे हूँ, दोबारा मैं आएच नहीं रहे हूँ। फिर देखे हूँ अपन चैनल की स्थिति, ओकर बाद फिर से मैं लाइव आए हूँ। मोर चैनल में जाके देख, 13 लोग वीडियो पाबे बे, वहाँ ना ही लाइव आए और ना ही शॉर्ट। अच्छा, हेलो भाई, स्वागत है लाइव में। भाभी, आपका नाम क्या है? मोर नाम रेखा साहू हरे भाई। भी आपका नाम क्या है? मोर नाम रेखा साहू है। अउ बताते कहाँ से हस भाई? स्वागत है मोर लाइव में। अभी आप बहुत अच्छे लगते हैं। अच्छा, क्या है भाभी, मैं क्या बोल रहा हूँ? आय, का बोलत हस भाई? लाइव वीडियो लाइक कर लेहू भाई, अउ नया होहू मन ह चैनल ला सब्सक्राइब कर लेहू अउ कमेंट करा। कौन वाला साहू हरस तैं हा? मैं हा कौन सा वाला साहू हरव? साहू हरव भाई मैं हा। अब तैं कौन कौन सा साहू पूछत हस, कौन कौन सा वाला साहू होथे तेला तहीं बता। जानकी दीदी इतना जल्दी बाय, रुक ना दीदी मत जाना। कहाँ से हो भाभी? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। बताते कहाँ से हच? तेली वाला। हाँ, तेली वाला साहू हरों मैं। हाँ, कैसे? ले ना सतीश भैया, सुपर चैट कर दे। हाँ, आज बस कर देना, तब फिर नहीं बोलूँ तोला दोबारा। ऐसे म ते 500 भेजे बर तैयार हस, अउ सुपर चैट करत हूँ त भारी 100 रुपया तको नहीं कर सकत हस। कमेंट करो भाई, सब कोई कमेंट करो। अच्छा, सुपर चैट कभी नहीं, अकाउंट में लेना है तब बोल। हाँ भाई, हाँ चल ठीक है, अकाउंट में भेज, मैं बोला सुपर चैट में करवा लूँ, ठीक? कैसे, अब ठीक? दे अकाउंट नंबर। स्कैनर देव। हेलो नारायण भाई, हेलो हेलो। स्वागत है लाइव में। लाइव वीडियो लाइक कर लेहू भाई, अउ कमेंट करहू। अच्छा रुक, त मैं देत हूँ, ठीक है, रुक जा, भागबे मत। लेके आऊँ? मोला डरपोक समझे हस का? मैं डरपोक नहीं समझे हूँ भाई। तो वही तो पूछत हूँ, लेके आऊँ का स्कैनर, ऐसे कहत हूँ। ओतके ला सुपर चैट कर देबे त का हो जाए? चुप हो जा, शांत हो जा, सो जा। हमारे तरफ ना बहुत तेज बारिश होने वाला है, एकदम बदली आहे। हव गा, तो वही ला सुपर चैट काबर नहीं करथस? रुक, लात हूँ मैं ह, रुक, हाँ, लेके आत हूँ मैं ह, रुक जा। सुपर चैट कर देना गा ओला। लइका रोवत हे, लइका अभी सो के उठत हे भाई, त थोड़ा से नखरा देखात हे। कमेंट करो भाई, मेहनत करके 100 डॉलर कर ना, काबर ओला, हाँ, नहीं, नहीं, सुपर चैट करा ना तो जल्दी होई। मेहनत तो करत हन, कतका करत हन बता। का बोलथे, रोज के वीडियो डालत हन, वीडियो बनात हन, वीडियो म गिरत हन, हपटत हन, अउ कुछ होवत हे, ओतना तो करत हन, फिर भी नहीं हो पाथे, तो हम काय करिन बता। कर देबे त का हो जाए? रानी, हेलो रानी बहन, स्वागत है लाइव में। हाय रेखा दीदी, हाय। अउ बता, सब बढ़िया? कब पिछला वीडियो अपलोड करे रहे? अच्छा, कब करे रहे हो? नहीं है, यानी कि तैं वीडियो नहीं देखस। ऑन करे बर लागही वो, मोर करे त न्यू बनाए हों। अच्छा, मैं जान डारे हों, तैं ह वहीच रानी हरस करके, है ना? लाइव वीडियो लाइक करना ता। लॉन्ग वीडियो बात करत हूँ। हाँ, लॉन्ग वीडियो अभी बीच में डाले रहे हों। लॉन्ग वीडियो कितना सारा डाले हन, जा देखबे। व्यूज लेकिन नहीं गे हे भाई। पहले देख ना कितना सारा लॉन्ग वीडियो डाले हे तेला। हमर घर में पूरा पानी भरत हे, चुहत हे त। देख के आवत हंव, हव जा देख के आबे। ले धर तोर लाइक ला, हव ठीक हे। ऐसे कर दे लाइक, काबर लाइक नहीं करा भाई? कोन मोला पूछत रिहिस ओ, नी आय आज कोनो। जेन मन ह पूछत रहिसे ना, तेन मन के एक झन बस आय रहिसे, और गौरी पूछत रहिसे ओतना टाइम, त मैं बोले हंव 2 बजे आही ऐसे करके, त तैं तो कतना टाइम म आय हवस। पानी गिरत हे का दीदी? हव रानी बहिनी, पानी गिरत हे, हमर घर ह कतका चुहत हे बाबू। अति पानी गिरत हे भाई, एदे भीज गे हंव, गे रहेंव ना, वो दे, ओ मेरा ओला लगा, पन्नी लगा त पूरा भीज गे हंव। कोन आय रिहिस? एक झन, गौरी आय रिहिस हे भाई, पूछत रहिस हे रानी नहीं आय का, ऐसे कहिके। त नहीं आहूँ कहिके बोलिस हे, ऐसे तो बोले हंव, त फेर चल दिस। हमर साइड भेज न वो पानी ला, हमर साइड पानी नी गिरत हे। हव, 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 ठीक हे। का हो गए? ओ दे रानी मौसी कुरकुरे लेके आथे, बहुत गर्मी लागत हे। ए साइड तो आज बिक्कट पानी गिरत हो अभी वो। अच्छा, उस बिहान के बाद कपड़ा पहले निकाल ले, थोड़ा थोड़ा गिरिस ता। हव, थोड़ा लेट हो गे, कॉल आगे रिहिस ता, मोला लगिस हे ओकर कॉल आगे होही करके, काबर के तैं ज्यादा व्यस्त रहिथस ना। ओतना टाइम लाइव चालू करे हों ना रानी, ता मस्त अति झन जुड़े रहिन हे, त वहाँ फोन आ गिस हे, ओकर बाद फोन उठाए हों त हाँ कैसे बंद हो गिस हे। प्रियांशु का हो गे बेटा, कुरकुरे खाबो ना ना, ओदरे कुरकुरे खाबो ना ना कथे। ओनली 105 लॉन्ग वीडियो हे बस। हव, लेकिन का बोलथे, ओमा व्यूज कितना हे देखे आज? व्यूज नहीं जाए भैया, तो एकदम मन उदास हो जाथे। लॉन्ग वीडियो डालबे त कोई देखबे नहीं करे लॉन्ग वीडियो ला। हेलो डीके भाई, स्वागत है लाइव में। ओ दिन डीके पूछत रहिस हे, रानी कहाँ है कहिके। हो व्यस्त।